मॉर्निंग ओडिशा आसंतु आजिर मुख्य खबर उपरे नजर पकाइबा पूर्वरु आपणक भल पाइबा स्वरूप गोटे गोटे लाइक निश्चय करिवे एवं चैनल को सब्सक्राइब करिवे। नंबर 1 बाघ बाघुणी बयान को नहीं राजनीति तेजिला। शिमिलीपालर महाबल नुहे पिंजरार बाघ कहला बीजेपी। निर्वाचन प्रचार सभा निजक बाघ और पत्नी को बाघुणी संबोधन करिथिबा बीजेडी वरिष्ठ नेता तथा मयूरभंज लोकसभा प्रार्थी सुदाम मारांडी बयान को नहीं राजनीति तेजिबारे लागिछि। गत 26 तारिख रे बांगरीपोषी स्टेशन पड़िया शाल जंगल रे बीजेडी विशाल प्रचार समावेश सुदाम निज पत्नी को जड़े साहसी महिला बोली दर्शाई से बाघ हेले तांको पत्नी बाघुणी बोली कहिथिले। एमिति कि से जेल ले थिबा बेले पत्नी एकुटिया संतान प्रसव करिबा सह धैर्यहरा न होई ओलटा तांको लोकंक हक पई लढिबाकू साहस देइथिबा कहिथिले सुदाम। तेबे एही बयान पई बीजेपी और कांग्रेस सुदाम को कड़ा समालोचना करिसेंती। सुदाम निजको बाघ बोली भाबिबारे किछि असुविधा नाही, हेले से शिमिलीपालर महाबल नुहंती बरं नख नथिबा दंतहीन पिंजरा बाघ। नंबर 2 विश्वर सबुठु उत्तप्त सहर मध्य ओडिशार 3 भीषण हेउछि ग्रीष्मप्रकोप। आकाशरू हेउछि अग्निवर्षा। आसंता काली जाय सिवियर हेवीवेट पई राज्यर किछि स्थान रे रेड अलर्ट जारी होईछि। आज पई 11 जिल्ला को रेड अलर्ट जारी होईछि। सेहि भली हीट वेव नै 8 जिल्ला को ऑरेंज और 7 जिल्ला को येलो वार्निंग जारी होईछि। सेपटे रेकर्ड पर रेकर्ड भांगुछि एप्रिल ताती। गतकाली 15 सहर तापमात्रा 44 डिग्री ऊपर रेकर्ड होईछि। तापमात्रा रे सर्वकालीन रेकर्ड करिछि बारिपदा सहर 46.4 डिग्री सेल्सियस पारद रेकर्ड होईछि। तबे विश्वर 10 उत्तप्त सहर मध्य ओडिशार 3 सहर रही। एही तालिकार बारिपदा द्वितीय स्थान रे थिबा बेले बालेश्वर तृतीय और भुवनेश्वर 10म स्थान रे रही। एनै सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स रे सूचना दैछन्ती भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्रर वैज्ञानिक उमाशंकर दास। नंबर 3 विश्व को जणाइबा पूर्वरु पाकिस्तान को जणाइथिले कहिले प्रधानमंत्री। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहिछन जे से पछपटु आक्रमण करिबारे विश्वास करନ୍ତି नाही एवं से प्रथमे पाकिस्तान बालाकोट रे थिबा आतंकवादी शिविर उपरे होइथिबा एयर स्ट्राइक विषय रे पाकिस्तानी कर्तृपक्षों को जणाइथिले। कर्णाटकर बालाकोट रे सोमवार एक रैली को संबोधन करी से कहिसेंती मु सेना को कहिथिल जे भारत कार्यानुष्ठान नै मु पाकिस्तानी कर्तृपक्षों को फोन माध्यम रे जणाइछि किंतु सेमाने फोन उठाई नथिले, तेणु मु सेना को अपेक्षा करिबा को कहिथिली। मु पाकिस्तान कर्तृपक्षों को जणाइबा परे आमे राति रे एयर स्ट्राइक करिथिलु एवं परे से विषय रे दुनिया आगरे प्रकाश करिथिलु। मोदी जिनिस लुचेइबारे विश्वास करନ୍ତି नाही कि पिठिपटु आक्रमण करନ୍ତି नाही बोली से कहिसेंती। नंबर 4 मे 6 रे ओडिशा आसीबे मोदी। ब्रह्मपुर और नवरंगपुर रे करिवे जनसभा। आगामी 6 तारिख रे ओडिशा आसीबे प्रधानमंत्री मोदी। ब्रह्मपुर रे सकाळ 10टा और नवरंगपुर रे 12:30 रे जनसभा करिवे प्रधानमंत्री। एनै सूचना दैछन्ती बीजेपी उपसभापति गोलक महापात्र। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रह्मपुर रे सकाळ 10टा और नवरंगपुर रे 12:30 रे विशाल सभा रे उद्बोधन देबे। से बीजेपी पई प्रचार करिबा को ओडिशा ग्रस्त रे आसुछन्ती। निर्वाचन घोषणा हेबा परे मोदींकर ओडिशा रे प्रथम कार्यक्रम होइथिबारु एठारे मोदी केउ भली प्रचार करूछन्ती ताहा उपरे समस्तक नजर रहिछि। निकटरे एक टीवी साक्षात्कार रे मोदी राज्य सरकार को शाणित आक्रमण करिबा सह ओडिशा रे बीजेपी सरकार गढ़िबा को सुजोग देबा को कहिथिले। तेणु नवरंगपुर रे मोदी सेही शाणित आक्रमण जारी रखुछन्ती कि ना आहुरी आक्रमण प्रचार करूछन्ती ताहा उपरे नजर रहिबो। नंबर 5 रेकर्ड भांगिला जीएसटी। एप्रिल रे 2 लाख कोटी रु अधिक आदाय। एप्रिल मासरे देशर द्रव्य और सेवा कर संग्रह रेकर्ड सृष्टि करिछि। समस्त रेकर्ड भांगी एप्रिल 2024 रे जीएसटी संग्रह 2 लाख कोटी टंका रु अधिक होइछि। सरकारक रिपोर्ट मुताबक पूर्व समस्त एप्रिल मास ठारू चलित एप्रिल मासरे सर्वाधिक 2,10,000 कोटी टंका जीएसटी संग्रह होइछि। रिपोर्ट अनुसार गत वर्ष एप्रिल मास तुलना रे चलित वर्ष 12.4% अधिक जीएसटी आदाय होइछि। सेहि भली नेट रेवेन्यू 1.92 लाख कोटी टंका रहिछि। गत वर्ष एप्रिल मास तुलना रे ଏହା 17.1% अधिक बोली कुआ जाइछि। रेकर्ड जीएसटी संग्रह नै अर्थमंत्री निर्मला सीतारमण खुशी प्रकाश करिसेंती। घरोई कारोबार रे 13.4% अभिवृद्धि पर द्रव्य और सेवा टिकस संग्रह रे एही वृद्धि देखिबा को मिलिछि एवं आमदानी रे 8.3% वृद्धि घटिछि। नंबर 6 तेजिला केन्द्रापड़ा को रेल प्रकल्प से राजनीति। अतुन को जवाब देला बीजेपी। सोशल मीडिया रे बीजेडी विधायक अतुन सब्यसची बयान को नहीं सरगरम केन्द्रापड़ा राजनीति। गोटी गोटी करी तथ्य प्रमाण सह अतुन को घाइला कला बीजेपी। सांबादिक सम्मेलन में जिला बीजेपी सभापति किशोर पंडा और जिला बीजेपी उपसभापति संजय रथ अतुन ऊपर प्रबल वर्षी कहिसेंती केन्द्रापड़ा जिलावासी रेलपथ स्वप्न साकार करिबारे पूर्वतन सांसद बैजयंत पंडाଙ୍କ अवदान बिंदु नुहे सिंधु परी। 1999 मसीह एहार भित्ति प्रस्तर स्थापन होइथिले मध्य ए प्रकल्प दीर्घ दिन धरी सुप्त अवस्था पड़िथिला। केन्द्रापड़ारू सांसद हेबा पर बैजयंत एहार कार्यक्षम पई बारंबार ईस्ट कोस्ट रेलवे अधिकारी रेल मंत्री और जमी अधिग्रहण अफिसरଙ୍କ सह बैठक करी एही प्रकल्प को अर्थ मंजूरी थारू शेष हेबा जाय उद्यम चलाइथिले। नंबर 7 ओडिशार शासन व्यवस्था को आउटसोर्सिंग करा न जाऊ कहिले अपराजिता षडंगी। राज्य बीजेपी कार्यालय एक
ସାମ୍ବାଦିକ ସମ୍ମିଳନୀରେ ଭୁବନେଶ୍ୱର ସାଂସଦ ଅପରାଜିତା ଷଡ଼ଙ୍ଗୀ ରାଜ୍ୟ ସରକାର ଓ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଉପରେ ବର୍ଷିଛନ୍ତି। ସେ କହିଛନ୍ତି ଓଡ଼ିଶାରେ ଗତ 24 ବର୍ଷ ହେବ ଏକ ନିଷ୍କ୍ରିୟ ସରକାର ଚାଲିଛି। କରୋନା ପରଠାରୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ବେଶୀ ଦେଖିବାକୁ ମିଳୁନାହିଁ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ସେକ୍ରେଟେରିଏଟରୁ ପ୍ରାୟତଃ ଯାଉନାହାନ୍ତି। ସବୁ ବିଭାଗର କାର୍ଯ୍ୟ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନିଜେ ସମୀକ୍ଷା କରିବା କଥା, କିନ୍ତୁ ତାହା ହେଉନାହିଁ। ଏଠାରେ ବିଜେଡି ନେତାମାନେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଦେଖା ପାଉନଥିବାରୁ ଦଳ ଛାଡୁଛନ୍ତି। ଏପରିକି ଡିଜିପି ଓ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବଙ୍କୁ ବି ଭେଟି ପାରୁନାହାନ୍ତି। କୌଣସି ରାଜ୍ୟରେ ଏପରି ବିଚିତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ନାହିଁ। ସେ ଆହୁରି କହିଛନ୍ତି, ଜଣେ ସାନ ବାବୁ ତ ବଡ, ଜଣେ ବଡ ବାବୁକୁ ବି ବିଫଳ ପ୍ରୟାସ କରୁଛନ୍ତି। ସାନ ବାବୁ ବୁଲୁଛନ୍ତି, ଭୋଟ ପାଇଥିବା ନେତା ଯାଉନାହାନ୍ତି। ମୋର ଅନୁରୋଧ, ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଆଉଟସୋର୍ସିଂ କରାନଯାଉ। ନମ୍ବର 8 ମୋଦିଙ୍କ ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା ଅଭିଯୋଗରେ ଜବାବ ଦେଲେ ପାଣ୍ଡିଆନ। ଓଡ଼ିଶାର ପରିଚୟ ଭାଷା ପ୍ରତି ବିପଦ ରହିଛି ବୋଲି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦିଙ୍କ କହିବା ପରେ ରାଜ୍ୟ ରାଜନୀତିରେ ଏହାକୁ ନେଇ ବଡ ରାଜନୈତିକ ଚର୍ଚ୍ଚା ଜୋର ଧରିଛି। ଏହା ପରୋକ୍ଷରେ ଆଇଏଏସ୍ ଅଫିସର ତଥା ବିଜେଡି ନେତା ଭିକେ ପାଣ୍ଡିଆନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ରହିଛି। ତେବେ ଓଡ଼ିଆ ସଂସ୍କୃତିର ପ୍ରଚାର ପ୍ରସାର ଓ ସ୍ଥାନୀୟ କିମ୍ବଦନ୍ତୀ ସମ୍ମାନିତ କରିବା ଦିଗରେ ବିଜେପି ସରକାର ସର୍ବନିମ୍ନ ପ୍ରୟାସକୁ ଦର୍ଶାଇ ପାଣ୍ଡିଆନ ଏଭଳି ସମାଲୋଚନା ବିଜେଡି ପାଇଁ ପ୍ରତିକୂଳ ହୋଇପାରେ ବୋଲି ଜାତୀୟ ଗଣମାଧ୍ୟମ ଟାଇମ୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆକୁ ସେ କହିଛନ୍ତି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ସମ୍ଭାବ୍ୟ ଉତ୍ତରାଧିକାରୀ ଭାବେ ପରିଗଣିତ ପାଣ୍ଡିଆନ ନବୀନଙ୍କ ମୂଲ୍ୟବୋଧ ସହ ନିଜର ସମନ୍ୱୟ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି, ଯାହାକୁ ଓଡ଼ିଶାର ଯୁବପିଢ଼ି ଅଂଶୀଦାର କରନ୍ତି ବୋଲି ସେ ବିଶ୍ୱାସ ରଖନ୍ତି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନିଜେ କହିଛନ୍ତି ଯେ ତାଙ୍କର ଉତ୍ତରାଧିକାରୀ ନିଷ୍ପତ୍ତି ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଛି ବୋଲି ପାଣ୍ଡିଆନ ସାକ୍ଷାତକାରରେ କହିଛନ୍ତି। ନମ୍ବର 9 ଧର୍ମ ନାଁରେ ମୁସଲମାନଙ୍କୁ ଏସସି ଏସଟି ଓବିସି କୋଟା ଦିଆଯିବ ନାହିଁ, କହିଲେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ। ଧର୍ମ ଆଧାରରେ ମୁସଲମାନଙ୍କୁ ଅନୁସୂଚିତ ଜାତି, ଜନଜାତି, ଓବିସି ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବଞ୍ଚିତ ବର୍ଗଙ୍କ ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ କୋଟା ଦେବାକୁ ସେ ଅନୁମତି ଦେବେ ନାହିଁ ବୋଲି କହି କଂଗ୍ରେସ ନେତୃତ୍ୱାଧୀନ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ସମାଲୋଚନା କରିଛନ୍ତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ତେଲେଙ୍ଗାନାର ଜାହିରାବାଦରେ ମଙ୍ଗଳବାର ଏକ ଜନସଭାକୁ ସମ୍ବୋଧନ କରି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି, ସେମାନେ ଭୋଟ ବ୍ୟାଙ୍କ ପାଇଁ ସମ୍ବିଧାନକୁ ଅପମାନିତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଚାହୁଁଛି ସେମାନେ ଜାଣନ୍ତୁ, ମୁଁ ବଞ୍ଚିଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦଳିତ, ଏସସି ଏସଟି, ଓବିସି ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସଂରକ୍ଷଣ ଧର୍ମ ନାଁରେ ମୁସଲମାନଙ୍କୁ ଦେବାକୁ ଦେବି ନାହିଁ। ଏହା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦି କଂଗ୍ରେସ ନେତୃତ୍ୱାଧୀନ ସରକାର ଗୁଡ଼ିକ ଧର୍ମ ଆଧାରରେ ସଂରକ୍ଷଣ ଦେବା ଓ ବଞ୍ଚିବା ବର୍ଗଙ୍କ ପାଇଁ ସଂରକ୍ଷଣ ହ୍ରାସ କରିବା ଅଭିଯୋଗ ଆଣିଥିଲେ। ନମ୍ବର 10 ଅବଦୁଲ କାଲାମ ଦ୍ୱୀପରୁ ସ୍ମାର୍ଟ 3 ଆଣ୍ଟି ସବମେରାଇନ ମିସାଇଲ ପରୀକ୍ଷଣ। ଧାମରା ସ୍ଥିତ ଅବଦୁଲ କାଲାମ ଦ୍ୱୀପରୁ ସ୍ମାର୍ଟ 3 ଆଣ୍ଟି ସବମେରାଇନ ମିସାଇଲର ସଫଳ ପରୀକ୍ଷଣ ହୋଇଛି। ବୁଧବାର ସକାଳ 8:35ରେ ଏହାର ପରୀକ୍ଷଣ ହୋଇଥିବା ଜଣାଯାଇଛି। ଡିଆରଡିଓ ପ୍ରସ୍ତୁତ ଏହି ମିସାଇଲରେ 634 କିଲୋମିଟର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲକ୍ଷ୍ୟଭେଦ କ୍ଷମତା ରହିଛି। ଶତ୍ରୁପକ୍ଷର ସମସ୍ତ ଟାର୍ଗେଟକୁ ଏହା ଧ୍ୱଂସ କରିବ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି।